चलिए ये होटल आ गया। हमनी के जोड़ी भगवान बड़ा सुंदर बनौले बड़े। ए घूरन बड़ा सेवा करता हो। क्या बात है? अब देखी पंडित जी, लोग मन में हमरा प्रति हमेशा शौक रखी ने, तो अब शौक मन से निकाल दी। हम ही हुई घूरने न हुए इतना बड़का होटल में आज ले रहूगा ब्याह करे ले रहनी हो ना इतना मोटा नु गर्दा पर सुतो रहनी है रहूगा खराटा लेते रहनी है खा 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 भर रात हम देखनी है रहूगा के कितना आनंद आई लो बोली। तो क्या कहे चाहता हो? आ भोजनो भात रतिया कमजोर ना कोइले रहनी रहूगा ए घूरने के पाके नु अब तो घूरन पर खिसी आई ने सब कहलो हो तो ठीक बात। हां अब घूरने का पाके तो मैंने धमकाओ तरफ ना चल जाई बिया करा ले ना पड़ी ई का कहत। अरे बोरसन बारात हो अगर बोर ना रहस बारात में तो बाराती लोग के इज्जत होई आखिर लाठी से पिटा के खदाई लो। तू बताओ जजमान बड़ियार बा तबे नु गोड़ धोबो तो 500 रुपया दी। हां गोड़ धोई 500 मिली नु नहीं वो मैं कंजूसी मत कर रहुआ हम कहत हन। हां जैसन बड़ जजमान होई उन्हें जाते तो सीना मिली। हां तो धीरावे लो का माने हमरा 500 मिली हमरा कमाई हुई तोरो कमाई हुई। अरे हुआ 1000-2000 मिलिए जाए तो हमरा कोनो चीड़ बा को न कोनो चीड़ नहीं। सुनो एगो साड़ी खाती तारा मेरा झंझट कइले रहनी। हां कोई हां बड़का पार्टी बा एमे निमन साड़ी ले आसो तारा जोन मन करी तोने ले जइयो। तो पंडिताइन वाला कर सड़िया नो में कोनो नाम थोड़ा नहीं कराला तू ले जइयो निमन का। हां चली पंडित जी पार्टी खोज ले बड़ो। हां 1 लाख के रुआ 1 लाख की बात कहला बानी। ई बात तो बा बाकी धमकी मत दिह कोनो साड़ी। हाँ ना अपनी ना बता चला अब जो गलती सही भई बा ओके तोहरावला नु जाई जाला ओके भूल जाई जाला माफ कोई जाई जाला हम लोग ऐसे छोटे नु बानी महाराज। हां सब ठीक। हां हौ ना देखी पंडित जी अरे देखो अंगूर के हाथ में अंगूर सर रेस्टोरेंट का बड़ा सुंदर नियम होगी मत कहो भाई बा कोयला का खांसा निकल ऐसे जोड़ी लागल बा है अंगूर के हाथ में अरे सोच अंगूर के हाथ का कहानियां तनी फिर से कही त ए ना रेगा के ना खर्च करनी फिर से बताओ के दिखाई ए ना कहनी है जाइन अंगूर अंगूर केकरा के कहता ए जानता नहीं यहाँ के पंडित जी हम हजार आइल बनी सर जना बियाह में रुआइल बनी नहीं जाना भाई ये तो हम खाते हैं बनी ना बोली कर चले सब कोई को जानी ला इनकर वेतन का बा हां इनकर वेतन हां का बने जानी ला ना जिंदगी भर हजामत करते जिंदगी चल रही हम जाने तो हजाम होई त नहीं मेरा हो जाए। हां इनकर महीना के 1 लाख रुपया 1 लाख महीना वीडियो बनन वीडियो ब्लॉग के मालिक खोला आ जानता नहीं लव मैरिज शादी कर बने अपना पसंद से हाई डायमंड देखो तनी डायमंड हां चल जाए दुनिया से आंख चुन लिया था तुम देखो। अरे क्या ऐसे लोगों के मुंह लगती हो? चलो ना चलो सही बोले डैडी 5 फुट गुरन अब हम तारा के समझाओ तनी अब हमरा लगे समझो ई लड़िकऊ बियाह लइखन कइले लड़किया से जा रही लइकऊ लइखन कइले लड़किया फसौले बियाह लड़िकऊ रुपया देख के ओकर बाप माई नहीं कइले सरकारी नौकरी के रुपया देख के वीडियो हो तनख्वाह का अलगा बड़का ऑप्शन होला वीडियो महाराज। अरे भाई रिश्वत आला रिश्वत बाप रे भाई का कहता नहीं महाराज ना तो हो जोड़ी लागे वाला बा ना बुझाता जोड़ी लागे वाला बुझाता आओ हीरा के हार जोन पहले बिया कम से कम 10 लाख से कम के ना हो गलत ये तो सुन लो हां ये लव मैरिज कइले बनी। हां गतना जी माने गौरव से कहतिया जी माल खातिर कइले बिया माल आ पहले लड़का लो लड़की के लेके भागत रहलो अब लड़की फसौले बिया लड़का के सरकारी नौकरी या रिश्वत देख के का कहले बड़ा जमाना बदल गया। देखी ये सब लव मैरिज को के हमनी के अरेंज मैरिज वाला जो पूजा पाठ करा के हमनी के बियाह शादी कराई न सो ये हमनी के धंधा मांदा कइले जाता रहे उहे कोर्ट मैरिज। हां कोर्ट मैरिज से लव मैरिज से ये सब गड़बड़ ये माने हमरो घाटा लागता रोगो घाटा लागता ना जने कराई देखो सब तो अभी नहीं करब बाकी की जानता आगे मुहे का होई हमरा तारा ई जोन धंधा बा हमनी के ए ऊपर धक्का पहुंच जाई जदी ये बढ़त गइल तो हजाम ब्राह्मण खाली खतरे बुझो। चलो आज बजे का चली लेट हो गइल बा। हां चली कराई जल्दी पूजा पाठ निकल जाओ चली पंडित जी।